बिरह के तवा पर करज छेवका जाता बिरह के तवा पर करज छेवका जाता हाथ के मेहंदी हमरा लोर से धोआ जाता हाथ के मेहंदी हमरा लोर से धोआ जाता कमे कमे सुने के बा। कुछ रौरा कहे कुछ हम कहे। भैया तनी ऐसन करी सुंदर सुनाओ बहुत बुझल पढ़ाई कितना तक भइल बा? पढ़ाई पढ़ाई नहीं की एमए तक भइल बा, ग्रेजुएशन भइल बा, इंटर फेल है इंटर कल, ग्रेजुएशन कल, एमए पढ़ ले बुझब तो हमरा से बताइए हम एगो सलाह दे। एमए कइलू ने हाथनी ओ में कुछ पढ़, एमए कइलू ने हाथ कुछ ओ में तनी पढ़। अरे जवानी वाली सीढ़ी गोरी अरे फान फान चढ़, जवानी वाली सीढ़ी गोरी फान फान चढ़, जवानी वाली। किस्मत में ना रहला पहिले ना हमसे कहला प्रेम धारा में ना बहती है वाह दिल दिले रहती ना गम ले रहती है ना दिल दिले रहती ना गम ले रहती। देखिए संगे संगे मने एको लाइन में सवाल जवाब होत रही, बिल्कुल बिल्कुल तभी हम एगो रुरा सुनने हैं कि बबुआन जी पर गाना गौनी हनु। अब एगो हम अपना भाई लोग बगावत हैं, बिल्कुल बिल्कुल इरोरा हालांकि कहे के चाहिए बाकी हम कहत नहीं। जैसे कि हमार जिला भले आ रहा हो बाकी कलाकार खातिर कोनो जिला जवाब ना हो जवार ना होला, ऐसे तहरा कहे के चाहिए। सुनाई सुनाई तो हम पीछे से आरा के गोलिया के मोहले त बोलिया हो कि आरा के गोलिया के मोहले त बोलिया हो। अरे छपरा के लौंडा राना बाजो पिया, छपरा के लौंडा राना बाजो। बलम जी आ जाएगा बलम जी आ जाएगा अपना हाथ से बेना डोला जाएगा अपना हाथ से बेना डोला जाएगा बलम जी आ जाएगा अरे पगली आ जाएगा ये हमरा सिखावे के चाहिए तारे के। ओ बलम जी आ जाइतो बेना डोला जाइतो तारे को गाना हम कभी कभी सुनी ले बाई चांस हाँ तारे को गावे के चाहिए लोगवा खुश हो जाए। यही में चलत रहे प्रिंस बाबा हमर दूध को बतू थके भय करी। अरे बगली गाओ ना के करियो में नौकरी। पागल ही देखिए पागल ही रउआ पहले कहने की तनी साफे सुथरा में चल जी वही से हम ओमे ना गए कौन खराब गाना बा? केहू के दूध के फैक्ट्री ना होला, बहुत लोग के होला ये खराब कैसे बा? कि चीज तोहर एवन बरंड बाटे हो जिया बोला ना एकर का डिमांड बाटे हो चीज तोहर एवन बरंड बाटे हो बहुत अच्छा। बोला ना एकर का डिमांड बाटे हो बाकी हमारे खुशी भले है गाना के गौला से जानता नहीं के गौले बा केहू के गाना ना गावस। बाकी छोट भाई के गोले बड़े मोहम्मद रफी पावर स्टार पवन सिंह जी का मजा आ गया यार। राजीव सिंह जी हमरा के भी पुरस्कार देनी। नेहा जी देखिए हम मालिक कंपनी के कोई संग बनी
तेरोरा खाली सुननी तो 101 रुपया मिल गई ए हो धन पागल बनवाले बा नक के नथुनिया सिनवा के तारा सिंगारा दहिया चढ़ावा लागे सोनावा के पानी हीरा मोती खानी बावे निखरल जवानी तनी हमारा और देख के हंस दे बुका हंसलू तो मधियसु चुएला ललैया चांदियस चमके लीलारा ऑर्केस्ट्रा में कैसे कहल जाला एहो धन पागल बनौले बा नक के नथुनिया सिनवा के तहरा सिंगरवा रेडी 1 2 की अजबे के बाड़ू अजबे के बाड़ू सुघराइल तोहरा मन करे कोरवा में अरे ले तो के बनी कोहे बोलू राजा अरे बहिया में आ जा डाह जन पटेल के जियारा तने करे के बाबा फास्ट बजाई तो किए हो धाना पागल बनवाले बा अरे नक के नथुनिया अरे सिंगावा के तारा सिंगा यो बड़ी सुंदर तनी ताली बजाइए बढ़िया निमन लागल त ताली बजाई हेलो लेकिन हम एगो रौरा खातिर अब राउर बारी बा हां रौरा खातिर गायब एगो खूब सुंदर से कौन गलती कोई ने पहला भेंट में अरे रज जी अभी ना पहले नेहा जी के सुनल जाए हां इतना दिन भेंट हमनी के नाम होई प्रेम उहे बा कलाकार वाला लेकिन कुछ विशेष तैयारी गोलू राजा खाती चाहिए राजीव सिंह जी रोरा जी कैसे की तरफ से आशीर्वाद बढ़ेगा अरे और ससुरारी है जा जी यही जनाया गया माने भाई के किराऊ भाई के बहुत अभी अमाओ लगावला वाला फरमाइश बा पहले कुछ सुन लिया अच्छा एगो भाव बड़ी अच्छा याद है इधर गाओ तनी तो ओही में हमहू गाई औरत के भाव बा कि बिरह के आगे में वाह ई रउआ खातिर स्पेशल शर्ट सॉन्ग बा अभी तैयार भइल का दिमाग हमर कमजोर है कम याद रहेला अच्छा गीत है कि बिरह के तावा पर अकरेज झेमका जाता कि बिरह के तावा पर हाँ बाबा अने झोगा बोले एक मिनट कि बिरह के तावा पर